और जब रउआ वो गाना के जिक्र कर देनी तो हम अपने श्रोता समाज के जे भी हमके देख रहल बा, ना कौनो हाट ना बजरिया से होला, ना कौनो हाट ना बजरिया से होला, उमरिया के रोग ह नजरिया से हो। आज केहू भी कहेला कि भोजपुरी का आनंद बख्शी विनय बिहारी, केहू कहला भोजपुरी के जावेद अख्तर विनय बिहारी, बिल्कुल सर। केहू कहला भोजपुरी के भीष्म पितामह। बड़ी अच्छा लगेला कि चला पैसा का कमैनी का धैनी। तो हम अपने सभी छोट भाई लोग के भतीजा लोग के कहब कि भोजपुरी समुद्र बा, सागर बा, और कुछ बचा के बढ़िया बात भी लिखल जा सकल। हम तो लिखले बनी, आज 22,000 से ऊपर गाना हम लिख चुकल बनी। क्या बात, बहुत बढ़िया जी। 750 फिल्म हमार हो चुकल बा। आज भी विधायक रहते हुए 3 बार से लगातार विधायक बनी, लेकिन कौनो साल 200-250 से कम गाना हम ना लिखले। 100-150 गाना तो टी सीरीज में लिखे नहीं, हर जगह बाहर। हमार भी बहुत सारा गीत बा, सुन के और अच्छा करे के प्रयास होके के चाहिए। देखिए, जो भी अभी के ज़माने में नए युग में सिंगर है, राइटर हैं, चाचा जी से कुछ सीखिए। इतना सारा बात चाचा जी बताएं, इन बातों पे आप लोग गौर कीजिए और भोजपुरी इंडस्ट्री को और अच्छा से अच्छा बनाइए। जो अभी इन लोग भोजपुरी इंडस्ट्री को इतना स्वर्ग सा बना रखा है, उस भोजपुरी इंडस्ट्री को आप लोग गंदा मत प्रणाम। आप देख रहे हैं भोजपुरी खबर और आज हम आ चुके हैं माननीय विधायक श्री विनय बिहारी चाचा जी के पास। उनके आवास पर खास मुलाकात हुआ, तो आज उनसे भोजपुरी में थोड़ा सा जानना चाहेंगे, जो कि भोजपुरी इंडस्ट्री के पितामह कहे जाते हैं। चाचा जी प्रणाम। सबसे रउआ के भी प्रणाम। जे भी रउआ माध्यम से हमरा के देख रहल बा, सभे श्रोता समाज के, सभे बड़ बुजुर्ग के हृदय से प्रणाम। भोजपुरी इंडस्ट्री में को बहुत दिन पहले मूवी आया था प्यार मोहब्बत जिंदाबाद, जो कि आपका लिखा हुआ गाना अजर अमर हो चुका है। नजरिए के रोग हुआ गाना बहुत अच्छा लगा था। उस फिल्म में आप बहुत अच्छा किरदार निभाए थे। आज के सिंगर जो गाते हैं, अभी गाते हैं, 10 दिन बाद उस गाने को लोग भूल जाता है, और वो गाना आपका अजर अमर है। देखिए, जब रउआ वो गाना के जिक्र कर देनी तो हम अपने श्रोता समाज के जे भी हमके देख रहल बा, ना कौनो हाट ना बजरिया से होला, ना कौनो हाट ना बजरिया से होला, उमरिया के रोग ह नजरिया से होला। ये गाना रहे। प्यार मोहब्बत जिंदाबाद फिल्म 2013 में रिलीज भई रहे, और गाना सही में वो फिल्म के सब गाना, वो फिल्म में लगभग 12 गाना रहे। 12 के 12 गाना जौन बा तौन भोजपुरी सिनेमा के जे प्रेमी लोग बा, जे गाना बजाने के शौकीन लोग बा, वो लोग को मालूम बा। आज के संदर्भ में हम ये कहब कि देखिए, एगो बात बताओ, कौनो भी गाना के उम्र के तय करला? कौनो भी गाना के उम्र तय होला लेखक के बा, जी म्यूजिक के दिल बा, गाना के विषय वस्तु का बा, गौले के बा। जी, ये मतलब सब लोग मिल के एगो ओकर उम्र तय होला। जी। काहे कि देखिए, आजकल के